भगवान ने सज्जे पट्टा पर ओह्दे प्राण निकले। और जि'यां मां प्यो दा 10 दिन करनी पुत्तर करदा ना, इ'यां राम ने जटाजू दी करनी कीती ही इक मास खाने आह्ले पक्षी दी। क्यों? कि राम प्यार दिखदा महाराज जी। राम गी एह् निं जरूरत ऐ कि अस किन्ने सोह्ने आं, राम गी एह् बी जरूरत निं ऐ कि अस किन्ने अमीर आं, राम गी एह् बी जरूरत निं ऐ कि साढ़ा किड्डा बड्डा कबीला ऐ। राम ने एह् चीज निं दिक्खना। राम ही केवल प्रेम प्यारा, ते जानहि ले कोई जाननहारा। बस, इ'यै चौपाई आ। इसी चौपाई गी कोल रक्खेओ, एह्दे कोलू बड्डा ज्ञान कोई निं। तो साढ़ा एह् जेह्ड़ा सम्मेलन, 18वां सम्मेलन ऐ, 2006 च पैह्ला होया हा, तो अज्ज चौथा दिन ऐ। संतें दी कृपा साढ़े पर बरसा दी ऐ, भगवान दी कृपा साढ़े पर बरसा दी ऐ। असें उस कृपा गी इ'यां झोलियें च सांभना ऐ। बस इ'यै झोलियां इ'यां करी लैचे कि भगवान दी कृपा झोली च पुआंदे जाचै। तो कल साढ़े बिच आवा दे न घगवाल दे बरिंदर शास्त्री जी, काफी पराने अच्छे ज्ञानी न, बड़ा सुंदर ओह् बी भजन कीर्तन करदे न, बड़ा शैल कीर्तन करदे न। तुसें केईं हर साल उं'दे दर्शन करदे ओ। कल अस उं'दे बी प्रवचन सुनगे, उं'दा बी सत्संग सुनगे, उं'दे मूंहा बी कथा सुनगे। तो परसों साढ़े च आवा दे न पठानकोट दे अरजिंदर दास, बड़ी बड्डी उ'नें गौशाला खोह्ली दी ऐ पठानकोट दे बिच। मतलब, बड़े अमीर बंदे हे, लेकिन इ'यां उ'नेंगी झटका लग्गा यकदम, यकदम इ'यां बराग जेहा होई गेआ। बस हून गवें दा गै गोहा सुट्टदे रौंह्दे न, बस गवें दी गै सेवा करदे रौंह्दे न। कोई ऐसा इ'यां बराग जेहा होई गेआ, सब कुछ छोड़ियै ते गौशाला दे बिच गै दोए जी सेवा करदे रौंह्दे न। बड़े अच्छे संत न। उ'नें गौ उप्पर बोलना, गौ माता पर बोलना उ'नें। कि गौ माता दा बड़ा ज्ञान ऐ उ'नेंगी, बड़ियां शैल गल्लां दस्सङन अरजिंदर दास जी। 31 तरीक उं'दा इत्थै समां ऐ। पैह्ली तरीक साढ़े च सुरेश शास्त्री जी आवा दे न पल्ली आह्ले, उं'दे बी असें कथा भजन सुनने न। ते 2 तरीक साढ़े च बुआ दत्ता जी आवा दे न मंगलूर आह्ले। ते 3 तरीक महाराज दा टैम ओह् अज्ज होई ऐ, अज्ज महाराज दी किरपा करी ओड़ी ऐ। ते 3 तरीक दिखगे जिसी भगवान जिसी सद्दग, करगे कुसै अग्गें अर्ज, करगे कुसै अग्गें प्रार्थना। संतें अग्गें ते प्रार्थना गै कीती जंदी ऐ महाराज जी। संत जेह्ड़े भगवान कोल बी बड्डे होंदे। भगवान ने आखेआ ना, "मो ते अधिक संत कर जाने", कि मैं ते संतें गी भगवान कोलू बी महान समझना। संत निं होन ते सानू कथा कुत्थों मिले? संत निं होन ते सानू सत्संग कुत्थों मिले? संत निं होन ते सानू भगवान दा नांऽ सुनने गी कुत्थों मिले? अज्ज धोड़ी संतें गै तारेआ, बगैर संतें कोई बी नेईं तरेआ। राजे परीक्षित गी भगवान थोड़े तारन आया हा, सुखदेव मुनि जैसे सतगुरु आए। हैं? धुंधुकारी गी भगवान थोड़े तारन आया हा, गोकर्ण जैसे संत आए। इ'यां गै महाराज जी, असें लोकें गी बी, साढ़े पूरे जम्मू दे लोकें गी, पंजाब दे लोकें गी तारने लेई खरे परमात्मा ने गै संत द्वारका नाथ भेजे दे हे, जेह्ड़े असें लोकें गी राम राम सखाने लेई असें उं'दे दस्से दे रस्ते पर सारे चला दे आं। मेरी इक्को प्रार्थना कि कोई बी सनातन धर्म दा प्रचार करदा ऐ ते ओह्दा सैह्योग करो, ओह्दा साथ देओ। कैंह् कि साढ़ा धर्म जेह्ड़ा ओह् मजबूत होवे, साढ़ा धर्म अग्गें बधे। इ'यै साढ़े गंगाधर जी हुंदी बी शिक्षा ऐ कि कोई बी प्रचार करदा ऐ, ओह्दा बढ़ी चढ़ियै साथ देओ सनातन धर्म दा। साढ़ा सनातन धर्म जेह्ड़ा ओह् मतलब बड़ा अच्छा धर्म ऐ, जेह्दे बिच देवी देवतें दी, पितरें दी, बखारियें दी बी पूजा होंदी, पक्षियें दी बी पूजा होंदी, वृक्षें दी बी पूजा होंदी, हर चीजा दी पूजा होंदी। एह्दे कोला महान धर्म केह्ड़ा होना? ते हून मैं चाहना साढ़े स्थानीय बब्बू पंडित जी, एह् ते स्थानीय साढ़े इत्थूं दे रौह्ने आह्ले न, इं'दे कोलू ते अस रोज गै प्रार्थना करगे कि दर्शन देओ। तो कोई इक भजन बगैरा जां कोई 10 मिंट, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। अज्ज दा जेह्ड़ा भंडारा ऐ, हां, अज्ज दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् साढ़े कूला दे अवतार सिंह, उं'दी तरफा ताड़ी मारो। कूला दे अवतार सिंह, अज्ज दा जेह्ड़ा सारी संगत गी लंगर प्रसाद ऐ, तो कल दा जेह्ड़ा लंगर प्रसाद ऐ, ओह् बी कूला दी गै तरफा ऐ, कूल दी गै तरफा कल बी लंगर प्रसाद जेह्ड़ा होना। तो इ'यां रोज तुसें जेह्ड़ी सूचना होग, ओह् दसदे जागे। एह् दिक्खो मारे केह् लखोए, मिगी ते ऐनका बगैरा लभदा बी है नहीं। हैं? अवतार सिंह। तो बाकी जेह्ड़ी बी सूचना, सवेरे दा जेह्ड़ा लंगर 1 बजे होना ऐ, छोले भटूरे दा, कचालुएं दा, ओह् साढ़े बिट्टू मंत जी बिश्नाह तों आए दे न, जिनें इस जग च 20 किलो देसी घ्यो दा टीन भेजेआ ऐ कि जिन्नियां औरतियां लग्गन, घ्यो मेरी तरफा। और 10 किलो घ्यो जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े मुकेश होरें भेजेआ, जेह्ड़े अग्गें बैठे दे न, देसी घ्यो, क्योंकि 1 किलो घ्यो लैना होवे ते 600 रपेऽ दा होना। तो बड़ी इं'दी कुर्बानी ऐ। ते ओह् अज्ज साढ़े बिट्टू मंत होर आखा दे कि सवेरे भंडारा छोले भटूरे दा 1 बजे जेह्ड़ा होना, सेवादारें दा, सारी संगत होंदी पूजा च बैठी दी, ओह् मेरी तरफा। तो इक भजन साढ़े खेमराज शास्त्री जी आखा दे, मैं अजे गाना ऐ, तो ओह् इक भजन सुनी लैओ, फिर ओह्दे बाद च आरती करने आं। तो मेरा ते बब्बू हुंदा कोई नहीं, असें रोज 5 मिंट, 7 मिंट बोली लै करना, बाकी साढ़ा अपना कोई नहीं ऐ। सिर्फ मैं इस गल्ला पर बोलेआ कि भगवान दी तारीफ संत करा दे न, ते भगवान दी गै तारीफ होनी चाहिदी, साढ़ी कैह्दी होनी? क्योंकि अस ते इ'यां गंदी नाली दे कीड़े आं। भगवान गै सुंदर न, भगवान गै अति सैल न। जय श्री राम। सुनो इक भजन साढ़ा। ओम, ओम।